सऊदी अरब जे सीड़पकारी बाबत नायब वज़ीर जी क़यादत में सीड़पकारनि जो वफ़द अॼु पाकिस्तान पहुची रहियो आहे। वफ़द सऊदी वली अहद ऐं वज़ीर आज़म मोहम्मद बिन सलमान जी ख़ासि हिदायतुनि ते पाकिस्तान जो दौरो कंदो। वफ़द में सऊदी अरब जूं कारोबारी वापारी ऐं सीड़पकार शख़्सियतूं शामिल हूंदियूं। तवानाई वारे वफ़ाक़ी वज़ीर मूजिब सऊदी वफ़द जे दौरे दौरान $10 अरब ताईं सीड़पकारी जे मुआहिदनि ऐं मुफ़ाहिमत जे यादाश्तनामनि ते सही जो इम्कान आहे। नायब वज़ीर आज़म ऐं परॾेही वज़ीर इसहाक़ डार सां सऊदी अरब जे परॾेही वज़ीर शहज़ादा फैसल बिन फरहान अल सऊद जी मुलाक़ात। गैम्बिया जे शहर बंजोल में 15वीं OIC सरबराही कॉन्फ्रेंस जे मौक़े ते थियल मुलाक़ात में मुतरफ़नि लाॻापनि ते ॻाल्हियूं। इसहाक़ डार पाकिस्तान ऐं सऊदी अरब विच में डिघी स्ट्रेटेजिक ऐं इक़्तिसादी लाॻापनि जी अहमियत जो ज़िक्र कयो। ॿिन्ही मुल्कनि जे परॾेही वज़ीरनि पारां विच ओभर जी सूरतहाल ते ॻणिती जो इज़हार। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ जे कणक जी ख़रीदारीअ लाइ हारियुनि खे सहूलतूं फ़राहम करण जी हिदायत। हारियुनि खे बारदाणो हासिल करण में पेश ईंदड़ मसइलनि जे हल लाइ क़ौमी ग़िज़ाई तहफ़्फ़ुज़ जी कमेटी क़ाइमु कई वई। वज़ीर आज़म जो चवणु आहे त हारियुनि जे मुआशी तहफ़्फ़ुज़ ते कंहिं बि क़िस्म जी सौदेबाज़ी क़बूल न आहे। संदन महिनत खे कंहिंजे ग़फ़लत जे वर चढ़णु न ॾिनो वेंदो। पास्को तहत 18 लख मैट्रिक टन कणक ख़रीद करण वञूं पिया। कणक ख़रीदारी जो मक़सदु हारियुनि खे भरपूर फ़ाइदो पहुचाइणु आहे। वज़ीर आज़म जो कमेटी में घुरायो त ज़रूर वेंदसि। निगरान हुकूमत दौर में कणक इम्पोर्ट करण जो फ़ैसिलो दुरुस्त हो। असांजी ग़लती इहा हुई त कणक जी स्मगलिंग ख़िलाफ़ कानून लागू कयो। अवाम खे सस्ती मानी पहुचाइण जी सज़ा ॾियणी आहे त भले ॾिनी वञे। अॻूणे निगरान वज़ीर आज़म अनवारुल्लाह काकड़ जो ख़ांगी TV जे प्रोग्राम में ॻाल्हि ॿोल। संदसि चवण आहे त कणक जे मामले खे सियासी रंग ॾिनो पियो वञे। खेसि नवाज़ लीग वज़ीर आज़म ऐं संदसि काबीना मां का बि शिकायत न आहे। बरतानिया में मकानी चूंडुनि जा नतीजा पधिरा। मकानी चूंडुनि में लेबर पार्टी कामयाब। हुक्मरान जमात खे बदतरीन शिकस्त। सादिक ख़ान टियों भेरो लंडन जो मेयर चूंडिजी वियो। लंडन जे मेयर जी चूंड लाइ लेबर पार्टी जे सादिक ख़ान ऐं कंज़र्वेटिव पार्टी जे सुज़न हाल विच में मुक़ाबिलो थियो।